तेरा रोज का हो गया, हर बारी मन्ने नू पागल बना देवे है। ना उन डाले लेके मन्ने जाया कर मेरी गेला तू। आज के बाद तेरी गेला जाऊं ए कोना, ले ले, तू मन्ने अपनी गेला लेके जाके दिखा। तो ना जाइए, मैं कद तेरे हाड़े खाऊं हूँ? खान लग रहा है हाड़े, मैं लेके आऊंगा, बस में नहीं आओगी। के बात होगी बे? माँ, ये अपने लाल पीले ने ध्यान तै समझा दे। आज के बाद कह दे मेरी गेला आओगा नहीं, आओगा ना तो मेरी बात मानेगा। इससे एक बार नू कही थी गोलगप्पे खवा दे भाई, इतनी स्पीड में लेके गया उड़े तो बाइक ना, दिखी भी कोन्या। के बात रे, गोलगप्पे घणे महंगे थे के? 10 रुपए के। महंगे कोन थे, उस पर 10 आदमी खड़े थे, 1 घंटा लग गा रे। ओहो, नरी रेहड़ी थी उड़े, दूसरे के खवा देंदा। तेरे यहाँ एक बाहण है, इसकी तो मान लिया कर। तो एक बाहण है तो इसने सर पे बिठा लूं के? सिर पे बिठाने ने तने के कर दिया? किमे करे है के इसका, हैं? एक लेके जा है, लेके आवे बस। वो भी माँ जाती ले जाए, वो दुकानड़ी पे लाग रहा है, ना किते ना मेरे खातर पत्थर फोड़े। जब देखूंगी, जब काल नै लाल लत्ते आली आ जाएगी, उसने भी नुए नाट्या करेगा। उसके खातर तो काजू कतली की रेहड़ी ला दे यो। वो तो इब्बे ते दिखण लाग रहा है। तो भी इसकी बात दूसरे घर की हो जाएगी भाई, इतना अपने धोरे है ना, कदर कर ले इसकी। ए माँ, हम तो गंगा नहाए हो जाएंगे जब या चली जाएगी। तू रहन दे, तू ए घणा रोवेगा। माँ, मैं लाडू बांटूंगा या जागी जब तो। मेरा जी तो ऐसा कर रहा है, इसने इसे या डाली दिखा, इस पर लटका दूं, क्योंकि मैं जोर तो है ही कोन्या, पर बोले इतना है मेरे आगे चपड़ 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 चपड़। बनवा लिए ना आज शाम ने मैगी, अपनी अपनी बना के खाऊंगी। ए तो खा लिए मैगी, नू भी काची पाकी मंगाना हुआ है। भाई, सौ बात की एक बात है, लड़या ना कर छोरी गैल। तो मैं कड़े लड़ू हूँ? लड़न का बहाना तो या टोह मेरे गेली। तेरी तो गलती ए कोनी है। बहाना इसने टोया, मैं लड़ी मैं? देख ले, आप रहना अपना आप। चल तो इब खवा के ल्या दोबारा, चल। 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 जमा ई बेशरम हो रहा है, कत्ती शर्म कोन्या। तन्ने खाण ने तो रोटी चाहिए घर में, काम करण ने बाहर जाओगा के? फेर तेरा एकली का घर सै, घर तो मेरा भी होगा। फेर जब मैं घेर का काम करके तन्ने दिखे थे, सारा आंधी मुड़ गए दासे, संगवाए कोन गए के तेरे पे? अपना बस की बात कोनी, अर इतनी चौधर मेरे ऊपर चलाने की जरूरत कोनी, तेरा लोग ती कहिए। एक बात बताऊं, रोटी फिर लोग लोग खा लेगा, क्या खातर मेरे हाथ की बनी रोटी खाया करे? फिर सारे खातर बनाओ तो मैं भी खा ली हूँ। मैं भी खा ली हूँ, दिखे कुकर साड़ी मुराल जाएंगे, खा ली हूँ। इतना दिमाग मेरे कान लगाओ ना, इन डासरा कान लगा ले, सही इकट्ठे हो जाएंगे। खड़ा हो ले और संगवा दे इन्हें, मन्ने और भी बतेरे काम सै। अपना बस की बात कोनी। तो कमाना सीख ले, अड़ा आराम की कमाई कोनी आ रही। हाँ भाई, आऊँ यार थोड़ी देर में। क्या दिन अड़ा आराम की कमाई ना आ रही? यो क्या मतलब है? मेरा फोन क्यों खोस्या है? दाव खोस लिया, लेके दिखा दे मेरे पे। गलत बात सै भाभी तेरी। गलत बात सै क्या? एक बार कह दी घर में काम कर लिया कर किमे। ये क्या हो रहा है थारे? कद देख ले रहे जाओ, थारे कुत्ता भी चल खड़े रहे हैं। नू बता बाबू, मैं बाहर घेर का काम करके आई हूँ, आंधी आगी पीछा ते, ये दासे संगवाए ना गए इस पे। और तू नू बता मेरे ती, तेरे मजा हो कुआन में, किमे कर लिया करे। जायो इसा ही कमेरा हो ना, तो घेर में जाण तै पहली रोई थी इसतै, जा डांगरां नै पाणी पियाया। गया अड़े तै। बेरा ना अड़े के जड़ गड़ रही है, के तो फोन दिख के मुड्ढा। जै इतनी जी ना रही है ना, तो काम खुद ही कराया कर, मेरे ती कहण की जरूरत कोनी। सुन लिया बाबू, एक तो काम करे नहीं, ऊपर तो जुबान में रस नहीं इसके। ए बेटा, मैं तेरी भी सुनू हूँ और मैं इसकी भी सुनू हूँ। घर में चार काम सै, तो रोना पड़ जा है। तो फिर बाबू थम भी कर लिया करो किमे काम, मेरे ती कहण की जरूरत कोनी। हाँ ले, काम तो बस क्या नहीं। आड़न सुने, मानना हाँ, तेरा बाहर काम कोन बनता, वो चौकीदार काम कर लिया करे, घणी मिला चौकीदार। ए, यो बैठ गया, अर इब करूंगा चौकीदार आड़ा का। आड़ा का चौकीदार आ। नकारा सै बाबू। मैं बताऊं, या बोड़िया रोटी दे है और या न्यारी हो जाएगी ना, फिर हाँ, ये ढकन चुन कर ली। हाँ, या और सिखा दे इसने, न्यारी हो जा। दिखा है तो थोड़ा। चौड़ा तम बना ला रहे हो बात ना। तो कौन खुआओगा? मेरे पा कोनी हो लाला लीरी, आराम का कोनी आंदा इस घर में। कोई बात नहीं। जाके काम कर ले ना, तो ये रोज तमाशा काम कोन देखे। भगवान ने गर्मी कितनी कर दी, दो बूंद गेरा है फिर डट जा है, ढंग तै बरसता भी कोनी। बो आया हूँ किल्ले। ठीक सै। मन्ने नू कही थी पाणी तो पकड़ा जांदी खेत में। ना, टाइम लाग गया। अल्लाह ही दिमाग खराब हो जाए मेरा। बैठी बैठी का दिमाग खराब हो जाएगा तेरा। कितने काम हो जाए हैं, ऊपर तो थारे बालक ही है। बालकां ने के कर दिया? 24 घंटे लड़ी जा है, कोई मतलब है? फिर के हो गया? उनकी तो नुए चल ली जागी। मैं तिसा मर गया, खेत में भाज आया हूँ। तो बालक ना रह रही है, इनने भी कह दिया करो एक आधा काम, अलग हो जा जाइए, ना लड़ें आपस में। तो ये कॉलेज में जा रहे थे। कॉलेज में जा रहे थे, मेरा हो जा माथा खराब, ना देखे जा। और कह दूं, तो कोई ऐसा मान्नै भी कोनी। मैं कौन सा कुआं में पड़ूं? तो मैं के करूँ इसमें? सारा दिन तो खेत में रहूँ हूँ, घर नै आंदे तेरे लेक्चर सुणूँ हूँ, यो ए काम रह गया के मेरे धोरै? तू तो खेत में चले जा है, शांति तो है बठै। मैं कित लिकड़ूं? 24 घंटे कलेश रहे मेरी छाती पे। तू एक काम कर ले, खेत का काम तू कर ले, घर नै मैं संभाल लूंगा। बहुत बढ़िया, नू काम चाल जाएगा। मेरे तै काम बणै है खेतां में? तो कौन सी बात नै ऊपर कोनी आण देंदी तू तो? तो इन बालकां नै समझा दो नै। मेरे आगे तो बोल्लै कोनी। थारे आगे क्यों बोलेंगे? उन्हें बेरा है, लठ लागेंगे। फिर तू मार दे एक आधा। मेरे तै ना मारे जां, उनकै मारूंगी, दर्द मेरे ही होगा। ठीक सै, मैं बात करूंगा उनतै, किस बात की लड़ाई है। ठीक सै, पूछ लियो अर समझा दियो दाऊ। तू घाल्या, नैणा बासी गया था। पहला पाणी देऊं हूँ, पाणी पी लो। फिर रोटी को भावैगी नै? कोई ना। नींबू का बणा दिए फिर थोड़ा। बणाऊं हूँ। आधा घंटा रुक के खा लूंगा रोटी तो। डिम्पल। हाँ भाई। के कर रहे हो? डांगरां नै पाणी प्याऊंगा। भाभी नू कह कि मैं काम कोनी करता। तो लग रहा बाल्टी भर के ऊं धर दे यार, इसमें ऊं लाया जा पाणी कितना तो। फिर क्या हो गया, दो डांगर पी लेंगे इसमें एक बार में। मैं बताऊं, इस काम तै काम कोनी चालै भाई। कि मैं एकला कमाऊं हूँ, सारा घर का खर्चा है, तेरा फर्ज कोनी बणता कि तू हाथ बटावै, कमा के ल्यावै? तो भाई, मैं काम करण तो लाग रहा, डांगरां नै सानी बह आया हूँ अर अपणा खेत का कर ल्यूं हूँ। रै मैं घर के काम के बारे में कोनी कहंदा, मैं तो नू कहूँ बाहर जाके कोई नौकरी नाकरी लाग जा। नौकरी देगा कौन? सब नै बेरा है, पैर में दिक्कत सै इसकै। तन्नै या तेरी कमी लागै है ना, या तेरी खूबी है। मन्नै डॉक्टर तै बात कर राखी है, सर्टिफिकेट बणा के दे देगा हैंडीकैप का, उसमें छूट मिलै है, नौकरी लाग जाएगा। फिर तो ठीक सै भाई, जै नौकरी लाग गया तो सही बात हो जाएगी मेरी खातर भी। नू नौकरी कोनी लागै, कोचिंग ले ले बहन जाके नै, कोई बात कोनी, लाग जाए महीने के 5-4 हजार रुपये। ठीक सै, फिर बाबू तै कह दिए, वो फिर रोले करेगा, नहीं कहा तो फिर हांडण जा आवारागर्दी करण। तो बाबू तै के जरूरत है, पूछ लूंगा और पीसे मैं दूंगा तन्नै कोचिंग के। ठीक सै, तो चले जाऊंगा। हाँ भाई, थम मन्नै एक बात बताओ, थारी सीम बटा है के? क्यां तै लड़्या करो दोनों जणे? न्यू लड़ै बाबू, मैं तो ना लड़ती, अर मैं तो इसनै भी न्यूए कह्या करूँ, मत ना लड़्या कर, किमे ना धरया लड़ाई में, फिर भी सींग मारे जागा मेरे। रहण दे, काल कौन लड़्या था? तू। ए, तू भी घाट कोन्या, तेरी माँ नै सारी बात बता दी मेरे तै। तो बाबू, तू नू बता, उस पूरी लड़ाई का निचोड़ काढ दे, उसमें गलती किसकी है? मन्नै इस तै एक गलती तेरी है। तेरी गलती है, बकवास करण लाग रहा। एक बात कही थी, गोलगप्पे खाणे हैं, उड़े तै भी ल्याया तू मन्नै। मेरी जगह कोई और होती ना, उसकी गेल खड़ा होकर खाता। इतने रुपया के गोलगप्पे कोनी होंगे, इतना तन्नै खून फूक लिया अपना। फूक दिया बाबू नै मेरा सारा खून फूक दिया। अरे। मैं देख के राजी कोन्या है, मन्नै ब्याह दे, टोर दे तू इस घर तै, फिर ठीक हो जाएगा। 20 रुपया के गोलगप्पे खुआ देंदा, क्या हो जांदा तेरे? हाँ, इसके ड्रामा में आजा, ड्रामे कराया पूरे। ड्रामे के है ये? ड्रामे ये, किरलिए की ढाल रंग बदलण लाग रही। मेरै बात समझ में आगी, इसका नाम कटा दे, घर नै बैठ जाएगी। और के, या बात तो मैं कहने लाग रहा हूँ, के करेगी पढ़ के या? बोल ले, और बोल ले, कह दे और भी। के मैं कह्या जाता हो तो हाथ पीले कर दे मेरे, टोर दे मन्नै, ब्याह थ्या कै। काल नै 10 बालकां नै लेकर आया करूंगी, मेरे बालकां नै भी किमे ना खवावे तो फिर। शकुनी तू चाहवै नू है, घर के एक एक माणस नै बुला बुला के झांसे में लेवै है, पर मैं झांसे में आण कोन्या दूं। आए, थम बालकपण में भी न्यू लड़्या करदे, अर बड्डे हो गए तो भी वा आदत सै। भाई, एक काम कर, तू ऊपर रहा कर अर या नीचे, एक दूसरे की शक्ल ना देख्या करो। किमे घणी गर्मी ना कर दी राम जी नै? तेरै गर्मी के मांगै, तू तो जड़ै बैठै उड़ै बिजना हाथ में ले ले है। रात नै बैठी बैठी मच्छर मारी जाऊं, वो लंगवाड़ा पर खर्चा लगा दिया इतना, एसी ला के लगाइयो घर में, कम तै कम नींद तो ढंग की आ जाए। पर ना, अरे मेरी समझ में ना आवै, तेरी आँख फूट रही है के? क्या था? वो और बड़ा कुंगड़ इब कोचिंग करण जावैगा, जब उसका ब्याह टाइम तै कर दो ना, उसके बालक पढ़ाई कर ले। मैं बताऊं, नू कहा करैं लुगाइयां का दिमाग एड़ियां में है, तेरे भी एड़ियां में है। हाँ, एड़ियां में ही है। अरे बावली, पढ़ लिख के ना नौकरी लाग जाएगा, जिब उसका ब्याह होगा, ज्यादा खर्चा लगाऊं हूँ। ओ डट जाओ, डट जाओ, कितना ही खर्चा लगा ले, किमे काम ना आणा। क्यों? क्यों के है, कड़ै कोचिंग में दिमाग चालै उसका, तमनै बेरा कोन्या, पीछे तै बियर पिए है वो। बकवास ना करै, बियर हो, बीड़ी कोनी पींदा हो तो। राम लक्ष्मण, बड़ा विश्वास कर अपणा भाई पे। यो ही विश्वास तोड़ेगा एक दिन। अर जब मेरे बाबत कोई लुगाई आके नू कह दे ना, राजेश तेरी बहू नू बोली, फलाणी जगह खड़ी थी, तावड़ा ही विश्वास कर ले उनकी बातां पे। तो या कमी तेरे में है, तू उसने कहण का मौका ए क्यों दे है? किसने? लुगाइयां ने। तू खड़ी क्यों हो किसे के धोरे? किसे ने किमे कहण का मौका ना देऊं। बसते घर ने देख के गाम में कोई राजी कोन्या। हर कोई नू जाणे इनके घर में शांति क्यों बिघन करवा दे। तो तै मेरे भाई का घर बसता क्यों देखना चाहती ना? तो कौन घर बसावेगा, कौन बाप उसने छोरी देगा? तो मन्ने ब्याह होगा तो रांडे का नू ए हो जावेगा। नू क्यां तै हो जाएगा? नौकरी लाग गया तो हो जाएगा, नहीं कोनी हो। नौकरी लागेगा, लागेगा नौकरी, थम तो अफसर लाग गए, उसने और लगा दो। अच्छा, एक बात बता, इतना पढ़ लिया हो, दिमाग नहीं होता तो नहीं पढ़ लिया रे। तो इब के उम्र रह री उसकी कोचिंग काचिंग करवाण की? यो खर्चो करण की बजाय अपणा बालकां के बारे में सोच के चाल, आगे के भविष्य में सोच। अरे गाम बस्या कोनी है, मोडे पहली घूम गए। अरे भागवान, बालक होण तो दे, पाछे सोच लेंगे। नू बता, देवर में घणा फर्क होंदा, बालक समझ ले कोई बालक ही हो है। ठीक सै, बालक होवे है, उनकी कोचिंग की फीस फास दे कानी जो एडमिशन करवाणा करवाइए। अरे झोटी ने बेच दे और भैंस ला के बांध दे। ताऊ, इनने छोरा देख लिया था, पसंद आ गया था। इतने छोरी देख ली, जब पसंद आ रही हो तो वा बता दे, अर ना है तो फिर ना कर दे। भाई, बालक पसंद सै मेरे। बालक पसंद है ना, घर का काम करवा ले, खेत का करवा ले, संस्कारी बालक सै, ना कोनी, हाँ है। वा बात तो ठीक सै। फिर संदीप, नू देख, छोरा लाग रहा नौकरी सरकारी। मन्ने बड्डा छोरा ब्याह्या ना, उसके ब्याह में 21,000 रुपये आए थे। कोई बात कोनी, जो तेरा मन में बात सै ना, वो खोल के बता दे। देख, इब तम दोनों जने बैठे हो, रिश्तेदारी का काम सै, नई नई रिश्तेदारी बना, तड़के मन्ने उलाहना ना दे जाइए। तो खोल के बताणा है, गाम में भी रहूं, समाज में मेरी भी इज्जत सै। इब देख लो, कहणा के लागै था। ना जी, हम समझ गए। अर यो तो हमने करणा ए था जी। हाँ। चोखा तो हमने बता दिया, और कोई मांग हो तो वा भी बता दियो जी। ना जी, और कोई मांग कोनी। हाँ, सही कहा, कदे तड़के ब्याह पाछे नू कहो, हमने यो चाहिए था, हमने यो चाहिए था, यो कोनी लाया, बिचौलिया ने म्हारा नाश कर दिया। ये उलाहने नहीं मिलेंगे। म्हारी भी इज्जत सै, म्हारे भी रिश्तेदार इकट्ठे होंगे, उनने नू बेरा पाटेगा बटेऊ नौकरी लग रहा है, तो थमने के करया? ठीक बात है जी। अर नू बता दिए, बरात के मैं 200 ल्याऊंगा, 400 ल्याऊंगा माणस, इनकी तरफ तो ना नहीं है, थारी में हाँ में हाँ रहेगी। बरात के 100 एक आदमी आओगे। ना जी, पूरी खुल है, चाहे 200 आदमी ल्याओ आप। ना, फिर बराती थोड़े ढंग सर के ल्याइयो, हाँ। रोला झगड़ा नहीं करे। कंट्रोल। जिम्मेवारी मेरी है जी, अगर इतना भी खुड़का हो जा ना तो मेरा कान पकड़ लियो आप। कंट्रोल करियो थारे बता में, ठीक सै? बिल्कुल, बिल्कुल। खाणा में और क्यां में कमी नहीं पाओगी, वा मेरी तरफ तै गारंटी। बस यही मांग है, बरात की सुथरी रोटी कर दो और सुथरा माड़ा ब्याह कर दो। जो आप चाहो हो वो हो जाएगा, पर मैं अपनी बात रखूंगी। मेरी बेटी ने काल ने कोई दुख होना नहीं चाहिए। किसी बात करो जी, नू बता दो, थारी बेटी है ना, इसी मेरी बेटी है वा। चिंता ना करो तो जी। हाँ। फिर पंडित जी ने पूछ के सावा कढ़वा ल्यां। हाँ। सारी तैयारी मैं ही करूंगी के, नू बताओ, थम भी किमे देख लो। स्याणी, सारा काम फिट कर रख्या है। हलवाई ती कह दी, टेंट आला ती कह दी, और चीनी चानी सब कहेगा, मसाले आला ती कह आया। जो लेके आना है ना, इब्बे मंगवा लो। भाई तू रहे। ए माँ, सारे काम हाथ के हाथ हो हैं, पीसा होना चाहिए हाथ में, किमे ले आओ। इसने ज्ञान कोनी, आप आले काम नहीं करदी, तीळ तागा आला जो। ऐसा टाइम मुश्किल हो जाएगी मन्ने, थम तो हाथ खड़े कर दोगे। एक बात बता, उस दिन फोन पे वो तीळ लिखवाई थी, ले आई? मैं ले आई और पैकिंग भी करवा दी हूँ। बस म्हारा काम भी पक्का, तू तेरा काम पक्का रख बस। बस एक कमी रह रही है, वो 20-20 की और 10-10 की वो गड्डी लेनी है भाई। वो कर लूंगा बात मैं रामू तै, बैंक में लाग रहा है, जमा नई दुआ देगा। फिर तो 100 की 50 की भी ले आइए, सुथरे लागेंगे उड़े। अब मानता कितनी ए ले लियो, चाहे अपनी जान पिछाण का ही तो सै। अरे तू ले आके धर लिए भाई, बाद में ये मन्ने कहोगे, तन्ने ध्यान कोनी करया। ए माँ, उसने कह राखी सै भाई, जिस दिन चाहिए ना, उससे पहले दिन बता दिए। वो तेरे ताऊ रोहतास तै बात करी थी के 2 लाख रुपए की? वो तो भूल गया बाबू, चल आज शाम ने चल्या जाऊंगा। काल फोन आए थे उसके, ले जाइए किसे टाइम भी। कोई बात कोनी, मन्ने भी दे दियो पीसे, टूम भी ठा के लेके आनी है। 40,000 दे के आई थी, 80,000 और देनी है उसकी इब्बे। मैं गेली चलूंगा। हाँ तो चाल पड़ियो, मैं के नाटूं बताओ। 80 मांगे तो पूरे 80 दे के आओगे थम तो, कम से कम 5-4 हजार रुपये तुड़वाऊंगा मैं। इब के बनेगा बाबू, मेरे तो समझ में कोनी आ रही। ओ भाई, जो बनेगा बन जाएगा, इस बात का जिक्रा घरां ना करिए। घरां तो जिक्रा करना ही पड़ेगा बाबू, या छोटी बात सै के? थारी एक किडनी खराब सै। घर में खामखाई की टेंशन होगी, तेरी माँ के डॉक्टर लाग रही है भाई, ठीक कर देगी। जो चीज सै वा सै, आज नहीं तो काल माँ ने बेरा तो पटेगा बाबू। आगे ही आगे देखांगे। फिर तेरे ते या बात बता दी ना, किसे का जिक्रा ना करिए कदे, बस न्यू नॉर्मल पेट में दर्द था और आराम हो जाएगा दवाइयां तै। ठीक सै, चल, कोनी बतावांगे। अरे एक काम करया करो, खाण पीण का ध्यान रखया करो। माँ पे दोनों टेम दलिया बनवा लियो। तू चिंता ना करे, मैं हल्का ही खाणा खाऊंगा। अर मेरी मानो ना तो एक काम करो, ऑपरेशन करवा ही ल्यो। तू बावला हो रहा है के? ब्याह में कितना खर्चा लग गया है, रपिये कड़े तै आवेंगे? न्यू कहा करे, सूखे पेड़ में पाणी घालण का कोई फायदा कोनी होंदा। बेटा, मैं बूढ़ा हो गया इब। फिर बूढ़े हो गए तो क्या हो गया? मरण खातर थोड़ी छोड़ देंगे थमने, माँ बाप सो म्हारे। आड़े तो साल दो साल जी जाऊंगा, ऑपरेशन का के बेरा किसा करें, मैं अगले दिन मर जाऊं। आजकल सारी सुविधा चाल रही सै, अर आपने बेरा ही ना पाटा है। ओ भाई, इसा ऑपरेशन कर देंगे। तू एक काम कर, तू नू भूल जा मेरी किडनी फेल हो रही है अर मैं डॉक्टर के लेके गया था। ठीक सै, आप घरां चालो, आड़े ना खड़े रहो कई देर, मैं जो करना है ना, मैं आप कर दूंगा। आए, तू आड़े फोन चलाण लाग रही। तेरे तै नू कह के गई थी, हारां में कोरसी लगा दिए अर चाट चढ़ा दिए। यो काम कोनी बणा तेरे पे? के बात? सारा दूध मैं ही पीऊँ के भैंसां का? थम भी पियो हो तो कुछ काम थम भी करना सीख ल्यो। थोड़ा काम हो है, घेर का काम निपटा के ही आई हूँ, घर का सारा मैं करके गई। मैं मानू हूँ तू नई नई है, पर काम तो कर सके थोड़ा बहुत। दो बुहारी सरकाई होगी और उसमें मन्ने खाण ना रही है तू। काम कुछ करती ना, जुगाड़े जुगाड़े सै। रहण दे, डांगरां में गिणती ना लेवा माणसां की। दिमाग ना पाड़े मेरा, चालती बण चल। कित चालती बण बेबे? खाण ने थम हो जा धणी बीर। तू ना देती मन्ने खाण ने, अपणी रोटी आप पो के खाऊं हूँ, समझ गई? कदे फालतू मान रही हो। एक घंटा हो गया सुणती ने, मखा मान जा, मान जा, मान जा, मान जा, पर ना। अरे म्हारा नू कर दे, म्हारा नू कर दे। अपणे डांगर पाल राखे हैं तो करना सीख लो। ना मैं चाट चढ़ाऊं अर ना मैं गोबर गेरूं। तो एक काम कर बेबे, अपणा न्यारा चूल्हा टेक ले। तेरा खसम की कमाई ना खावे सारा कुणबा, मेरा खसम कमावे एकला। खाण ने तो चाहिए इतना गटके। काल की ढोबरे टेकती आज टेक ले, समझ गई? मन्ने जरूरत कोन्या थारी, कदे चौड़े में नू मुंह पाड़ रही हो, अक मेरे भरोसे पे रह रहे हैं ये। बेरा पाट जागा जब सुक्के टीकड़े भी नसीब कोनी होंगे। के बात है, तू एक रह के सारा मेरा लोग कमावे है, आप खा लूंगी। कितना कमाओ, जब वो कमाओ तो पारो ना पड़ जाए। मेरे बामचा 10,000 रुपये कमाता हो, म्हारे दोयां की बढ़िया ठाठ ते जिंदगी कटेगी। काट लिए ठाठ ते, तेरा मेकअप तो खत्म कोनी होंदा। देख वो रास्ता पड़ा, चलती बने। रास्ता। नहीं बना दूंगी एक टन्नी तने। स्याणा, नू हिम्मत ना तोड़ो, आप ठीक हो जाओगे। स्याणी, मन्ने क्यां की चिंता कोनी। छोरी ब्याह दी, छोरा ब्याह दिया, मैं निफराम हो गया। चाहे भगवान मन्ने आज ठा ल्यो। के? बाबू, नू क्यों बोलण लाग रहे हो थम? बालकां ने तो माँ बाप की जरूरत सारी जिंदगी रहा करे, थारे बिना म्हारे धोरे के है? बेटी, वा बात ठीक सै, मेरी ओड़ के सारे फर्ज पूरे हो गए, अर एक दिन तो सबने जाणा है। क्यां में फर्ज पूरे हो गए बाबू? इब्बे तो थमने थारे पोता पोती भी खिलाणे हैं। माँ बाप के फर्ज के पूरे होया करें? अर चिंता ना करो, मन्ने डॉक्टर तै बात कर राखी है, थारा ऑपरेशन कराऊंगा, चाहे मन्ने कितने ते रुपये ल्याणे पड़ो। थोड़े रुपये कोन लागे राजबीर, घर बिक जाएगा अपणा। बेशक बिक जाओ बाबू, हमने कुछ कोन चाहिए, हमने तो बस सारी जिंदगी म्हारे धोरे थम बैठे रहो, यो ही चाहिए। मात पिता का जिंदगी भर भी उतरे कर्ज नहीं। इनकी सेवा से बढ़कर कोई दूजा फर्ज नहीं। मात पिता का जिंदगी भर भी उतरे कर्ज नहीं। इब इस मशीन ने ठीक कर ले, फिर इन खाद के कट्टां ने लेके चला जाइए खेत में। क्यों तू इस घर में एकला माणस पैदा हो रहा है, सारे काम तन्ने ही करने हैं। के बात, आग खा रखी तन्ने? हाँ, आग खा रखी मन्ने। तो इतनी सिर पर चढ़ रही है कि बात भी होगी। तो वा काल की आयोड़ी बेरा कितनी बोली मेरे आगे। तो के कह दिया इसा? मन्ने नहीं बेरा। तेरा भाई तो किमे कमावे नहीं, अर मैं उसने साझा में राखूं नहीं। नौकरी तो लाग रहा है, तनख्वाह कम हो तो आग लागे करे इसमें। तनख्वाह तो घणी है उसकी, पर इस घर में देण खातर कम सै। क्यों गुलछर्रे तो उनके पूरे कोनी होंदे। ओ तेरी के, तू के चाहो बता दे ने। मैं तो नुए चाहूँ, जा इस घर में रहोगी साजम तो बराबर काम करना पड़ेगा। और खुद भी ना लागे रह कर सारी हाण एकला। जो लंगड़ा खाणा जाणे सै तो खेत में भी जा सके है। वो तो ठीक है, काम तो आदमी का कर्म हो, करना चाहिए। उसका नहीं मन करता तो मैं क्या करूँ इसमें? तो लागा रहे एकला, बेरा पाट जाएगा जब सिर पे आओगी बात सारी। हद हो गई रे, सिर पै ए मेरे चढ़ी रहे सारी हाण, नू नहीं भाई, वो तो आदमी आराम कर लेने दो। अरे तो ढंग तै कहूँ हूँ मैं, क्यों बोले हो? हवे ना कोन दिखे के जिठानी लागे मेरी। तो समझा ले, मैं काम कर लूँ। बता, नू कही थी मन्ने हरा मांस सिलगा दे, चाट धरनी है, कहते एकली दूध पीऊँ के मैं? भाई बात नहीं समझा दूंगा मैं, मान जाएगी डिम्पल ना कहूंगा, वो कहूंगा समझा। क्या होगा उसने, कह ली किसने कहा जिसने। बस बस, चाल गए तेरे बिजनेस, ना बड़्या रही ढोबरे में, पकड़ ले। क्या हो गया? ताती तावली हो रही। मैं न्यू कहूँ हूँ, जित थारी ड्यूटी लाग रही है, ले लियो ना एक कमरड़ा उड़े, ले चालो मन्ने भी, क्यों गोबर में गोबर कर राखी हूँ। मैं कलेक्टर ना लाग रहा, डी ग्रुप में लाग रहा हूँ। 30,000 रुपये सैलरी है मेरी, उसमें खर्चा चल जाएगा, जे शहर में रहने लगे तो। देख के पाठ सा पढ़न लाग रहा है, 30,000 सैलरी है मेरी, डी ग्रुप में लग जाऊं, मन्ने बेरा ए कोन्या। सारी चीजा का बेरा है मन्ने, तेरी 30,000 सैलरी है, तू डी ग्रुप में लाग रहा है, फिर 30,000 मियाँ बीबी खातर बतेरी, ले चल, आगे प्रमोशन हो जाएगा। रहन दे, प्रमोशन हो जाएगा, मन्ने बेरा है, ईब तो लग गया हूँ। फिर बस तो फिर, मेरे पे इस गांव में रहा कोन्या जा। देखिए, के भूंडा सांग होया पड़्या है, ना वा संगवाती, बैसा बैसे में ना मैं संगवाती, तो इन्हें करेगा कौन है? तो आधा आधा मिलके कर लियो। मेरे पे कोनी होवे, मन्ने बढ़िया जिंदगी जीनी है। बढ़िया जिंदगी जीनी है तो एक काम कर ले। के? थारा गाम में चली जा और तेरे नाम दो किल्ले आवें हैं, वे तेरा नाम करवा ले, दो तेरे भाई के रह जाएंगे और ऐसे तरह ही है। पागल है के तू? बाहण कौन से किल्ले लेकर आया करे? गांव में मेरी थू थू करवाओगा, मैं ना करूँ यो काम। जै यो काम ना करे तो अड़ै गोबर में गोबर होई रह, बढ़िया है। भगवान, मेरा तो यो देखिए, देखिए कि ढेर लगे पड़ा है। यो गोबर देख के ही सिर में दर्द हो, और तो मैं कहूँ कितने। जै इस गोबर धोरै नहीं जाणा, तो मन्नै जो काम कही है, वो कर दे, ऐश की जिंदगी जीवांगे। नहीं तो वो तासड़ा दिखा है, ठा के गेर आ। किस बात करण लाग रहा है? ठीक है, तो कितने कितने तो जमीन तो मेरी है वा, बेच तो मैं सकूँ हूँ। और आजकल तो लीगल नोटिस भी आ रहे हैं, अक आधी आधी जमीन होगी, छोरी की भी हो जमीन, तो इसमें ना के कटनी है। जाऊंगी मैं भी, अपनी जमीन लेकर आऊंगी और ऐश की जिंदगी जीऊंगी। एक जिंदगी मिली है, किस किस के बारे में सोचूं? ठीक सै तो कर दे यो काम। काजल, घर नै सारे ठीक ठाक सैं? फोन भी कोनी करया, एकदम तै किस तरह आई? सब ठीक सै बाबू, किमे काम में आई हूँ एकदम तै तो, ना तो इस तरह फोन करे देती, वह छोड़ के ते अड्डे ते यो ली आया। आए, इसा के काम हो गया? माँ, वो मैं नू कहूँ थी, म्हारे चार किल्ले आवे हैं। अच्छा। तो दो राजवीर के नाम हो जाएंगे, दो मेरे नाम हो जाएंगे, कर करा के न, और वो दूर। या ये बात करण आई थी, मैं खाले भार ही रहेगा फिर सिर पे, मेरे हिस्से के मेरे कर दो नाम। तेरा दिमाग कित जा रहा है? के बोलने लग रही है तू? के बोल दी माँ, इसमें के गलत बात सै? इब अगर एक माणस का दो औलाद सै, तो दोनों का आधी आधी तो बटेगी जमीन, प्रॉपर्टी। क्यों भाई? तो छोरी कौन सा हिस्सा लेण लागी? पीहर में आणा जाणा कोनी राखणा के? ले भाभी, तू तो इस तरियां कह के ना मेरा कचौद मारे है कि मन्ने पीहर में ना बुलाओ, जब मैं मेरा हिस्सा लेगी तो। कचौद तो तू मारण लाग रही अपना हिस्सा मांग के। तो मेरा हिस्सा मांगते हैं ना, मन्ने शर्म कौन सी आनी है? मेरा हिस्सा तो मैं लेकर ही जाऊंगी। तन्ने लड़ना है तो वा बता दे। ए बेटी, गांव में और कोई छोरी लेगी हिस्सा? सारी अपने भाइयां का, चाचे ताऊ उनका नाम करा के गई हैं। बाबू देख, मैं जो बाहर तो हूँ, वाए भीतर तो हूँ। मन्ने और छोरियां की तरह दिखावा करना ना आता। तो इब्बे ते सब किमे पड़ा है, छुचक रह, भात रह, के कोनी होगा आगे। फिर क्या अर ऊ भी आवे है जब तू देवा ही है तन्ने। माँ, यो हिस्सा है म्हारा भाण भाइयां का। इब थम थारा फर्ज तो निभाते रहोगे सारी जिंदगी। इस बात पे क्यों बहस करण लाग रहे हो मेरी गेला? भाई, तू बता दे, मैं गलत कहती हूँ तो। ठीक सै बेबे, तन्ने हिस्सा चाहिए है तो हिस्सा ले जा। क्या तो हिस्सा ले जा? कौन से कानून में लिख रखा है छोरी हिस्सा लेके जागी? यो ही तो नुकसान होवे है अनपढ़ होण का। 2026 में बाबू कानून आ लिया, जो भी बाबू की प्रॉपर्टी होगी, जितने भी बालक होंगे ना, सब में बराबर की बटेगी, फिर चाहे वो छोरा हो और चाहे छोरी। तो इन कानूना की जानकारी भी तन्ने होगी। मैं तो अपने पीहर ते हिस्सा ना मांग के ल्याई, और जे हिस्सा लेके जागी ना, तो आज पाछा हम भी ना बड़न द्यां अड़े। जब भाभी ये बात करे है ना, तो भले ये ना आण दिए, मन्ने जरूरत कोन्या थारे घर की। मेरा बाप बुलाओगा तो आ जाऊंगी, तू अपने गैल तना ल्या रही हो घर। कोई बात ना बाबू, अगर या हिस्सा मांगे तो दे दो, हमने तो इसे हिस्से की भी जरूरत ना। या तो इसी बात करे है, इसने माँ बाप भी ना चाहिए। क्यों ना चाहिए माँ? तू तो इसके आने के बाद कतिए बदल गई। तो म्हारी सेवा पाणी तो या ही करे है ना, तू तो अपने घर बार की होगी। इससे पहला तो मैं ही करया करती थारी सेवा पाणी, या तो इब आई होगी। तो बेटी, सब किमे तेरा सासरा में तेरा। बाबू, मन्ने इस बात पे ना इब कोई लड़ाई झगड़ा ना करना। मेरी प्रॉपर्टी मेरे नाम कर दो, रजिस्ट्रेशन करवा दो, बात खत्म। बता राजवीर। या एक नया अध्याय लिखेगी ना। हम तो नू सोचां थे ले बाबू का बेरा लेण आई होगी, पर बाबू का बेरा क्यां नै, या तो आड़े हिस्से बंटवाण आई है। देख ले कितनी चपड़ चपड़ बोलण लाग रही है, फिर थम मेरे तै कहोगे। बोलेगी या। थारे डंडे बाजेंगे, मैं बताण लाग रही हूँ। बोलेगी या। क्यों बोलेगी? इस परिवार का सदस्य है। फिर सदस्य सै तो माँ, अपना हिस्सा लेती हाण भी कतराऊंगी के इब मैं? ए बेटी, हाथ जोड़ूं, लड़े ना, तन्ने हिस्सा चाहिए ना, किल्ले तो हम बेचां कोनी, उनके नाम के जितने रुपये बनेंगे हम गाम में पूछ लेंगे, तन्ने दे देंगे, और कल बटेऊ ने भी ले आइए। ठीक सै फिर बाबू, ले आऊंगी मैं। ए, पाणी तो प्या दे इबे। जा, चाय बना दे। इनके न्यारे मुंह फूले रहे हैं, बेरा ना किसी बन्नो ल्या के बिठाई। तन्ने काम ही इसे करे हैं तो। आहो माँ। आहो माँ। पत्ती तेज करिए बेबे। क्यां तै फोन करया था, क्यों बुलाया हूँ? बताऊं बेटा थोड़ी देर में, चाय पाणी पी तने। डिम्पल। भाई, तू अड़े? आजा, बैठ जाओ जी। बैठ जाओ के भाई, ये क्यों बुला रखे हैं? बता, इब मन्ने अपने गाम में घूंघट काढना पड़ेगा के? तो बेटी, हिसाब किताब इतना बड्डा है, थारे घर का भी कोई बड्डा स्याणा होना चाहिए। इसा किमे बात भी होगी, बताओ तो इबे। बैठ जा। जेठ रे माँ, क्यूकर बैठ जाऊं? नू तो मेरी बेटी इज्जत करे है खूब। बता राजवीर। ठीक है बाबू, फिर कर दे वो हिसाब करा था। कर दे बाबू, कर करा के हो दूर। क्यां का हिसाब सै, बता दो, हमने भी बेरा लग गया। मैं बताऊंगा बेटा, मेरा हिस्सा हो 4 किल्ले। हाँ। और उस हिसाब से मेरी औलाद सै जितनी, वो बंट जाएंगे। मेरे एक राजवीर है, एक काजल है, तो दो दो इनका बंट आएगी। किसी बात करो मौसा, छोरी का के हिस्सा हो सै? ले। बेटा, ये हिस्सा ए तो लेण आ रही है। हिस्सा लेण आ रही है? हाँ। तो नू सोची थारे गाम में बन रहा होगा यो कायदा, अक छोरी हिस्सा लेके आवेंगी। भाई, इस घर में रोला होता होता रह जाएगा। इस बन्नो ने डांट ले तू। इसकी कैंची की तरह जुबान इतनी चाले है, नुए काल बोले थी अर नुए आज बोलण लग रही है। मैं काल हलीमी खींच गई थी, आज चुप नहीं रहूंगी। कदे घणी स्याणी बन के दिख दियो। मन्ने तेरे तै या उम्मीद कोनी थी भाई, तन्ने तो मेरी नाड़ झुकवा दी आज। कोई दिक्कत कोनी जी, इस फैसला में हम खुश सां। फिर एक चीज का थमने बेरा होगा, शायद डिम्पल जी ने बेरा होगा, भाई छोरा हो है, उसका जमीन जा है, तो माँ बाप की सेवा, घर के खर्चे, सारी जिम्मेदारी उस पे हो है। ये तो होनी चाहिए। देखो, इब जमीन में छोरी हिस्सा लेके जागी, तो और जो खर्चे होए हैं, वो भी तो हिस्सा बनता होगा इसका। हाँ, ठीक सै बाबू, इसा के खर्चा हो गया होगा? ले फटाफट बताओ मन्ने। 2-4 लाख होया होगा, दे दवा के होवां दूर। क्यों जी? ए बेटी, तावली तावली ना बोले, सारी चीज लिख रखी है मन्ने। या लिस्ट बना दी पूरी। ला, पेज तो दोनों नू भर रखे हैं, जणू कबाड़ का सामान लिख दिया हो। सुन ले बेटी, 25 लाख रुपये तो मेरी किडनी बदली गई थी, उसमें लागे हैं। 18 लाख रुपये तेरे ब्याह में लागे थे। तो सुन ले ये सारी बात है। 14 लाख रुपये राजवीर के ब्याह में लागे हैं। और थारे दोनों की पढ़ाई लिखाई, लत्ते कपड़े, सारी चीज लाके 20 लाख रुपये खर्चा हो रहा है। और छोटा मोटा खर्चा जोड़ के कुल कर्जा हो गया 90 लाख। और चारों किल्ले बैठे हैं 80 लाख के। ये आप ए हिसाब कर दो जी, किसका कितना कर्जा बंडा होगा और कौन रुपये लेके जागा आड़े से। मौसा देखो, आपकी बात जायज है। के जायज है जी? खामखा की वो लाण लग रहे इसमें तो बाबू ऊपर गया। बुढ़िया, बाप की प्रॉपर्टी चाहो हो तो उसका कर्जा भी देना पड़ेगा। ना बाबू, इब देखो म्हारे अब किल्ले के आवेंगे 40 लाख, हम 5 लाख ऊपर तो क्यूकर देवांगे? अरे बेटी, यो कर्जा मान ले तू दे भी देगी, पर जो माँ बाप का कर्जा है ना, सात जन्म में नहीं तार सकेगी तू, समझ गई? तो बेटी, यो नया इतिहास तो तन्ने ही रच्या है, तन्ने कोनी बेरा, जो बेटा सहन करे है ना, कई बार वो बेटी सहन कोनी करदी। तो पूरा हिसाब किताब इसमें लिख रख्या है। इब तू फैसला कर दे इस बात का। बाबू, मैं मेरी मर्जी तै कुछ ना कर रही थी, इसने बुलाई थी मैं तो। मैं तै न्यू बोली अय्याशी करनी है तो अपने बाप के तै अपने किल्ले लिया। तो तन्ने तो अय्याशी करनी थी। चल, ओ ले, अपने घर के नाम तो 5 लाख की जगह बाबू, 5 लाख में गुजारा कर लेंगे, हमने ना जरूरत। एक मिनट। ये मैं भी अपनी भाण ने बुलाऊंगा। उसका क्या करेगा? क्यों, तै जमीन ले सका तो वा जमीन कोनी लेगी? अपना माना कर्जा कोनी, लेकिन प्रॉपर्टी तो है किल्ल्यां की। जेठ जी। बेच के आधे देवांगे भाई। ओ भाई, मन्ने किमे जमीन कोनी सी, मैं हाथ जोड़ू हूँ, गलती हो गई। बैठ गए थे, मान जाओ बाबू, गलती होगी मेरे पे, थम ले पैर पकड़ लूँ थारे। बेटी, पैर पकड़्या तै किमे कोनी होवे। बेटी का सारी जिंदगी भात छूछक कितने खर्चे हो हैं, वो बाप, वो भाई जाणे है। तन्ने तो 1 मिनट में कह दी, मन्ने जमीन चाहिए है। बाबू, इसका कसूर कोनी, मन्ने इसती कही थी, मेरी गलती है, माफ कर दियो। मन्ने ना चाहिए बाबू कुछ, मैं तो अपना घर संभालू जाके। आजा। बहुत बहुत धन्यवाद जी, आप आड़े आए। मौसा। इनका अक्ल लागी। देख, मेरे भाई में बुरे संस्कार आए, शायद ये मेरी किते कमी रहगी, मैं माफी मांगू हूँ। कोई बात लेकिन नहीं। आपने अक्ल लगाई है, बहुत बढ़िया लगाई है, नुए करना चाहिए था इस साल के। इब या चीज देखणियां ने भी समझा दो। बिल्कुल। राम राम जी, हमने हमारी स्टोरी देखी, किसी लागी भाई? शायद ये किसी वीडियो में नू दिखाया गया होगा कि बेटी जमीन ले ले है, कई बार भुआ ले ले हैं, तो उनका अक्ल कोई किस तरह लाओ, कोई किस तरह। या एक नई मिसाल है और बहुत बढ़िया सोच है भाई। बेटा क्यों भुगता है कर्जे, खर्चे, ब्याह, शादी, भात? जमीन लेओ तो कर्जा भी लेओ। स्टोरी हमने दिखाई है। कहने का मतलब यो है भाई, देखो, माना हाँ, बाप की प्रॉपर्टी में बेटे का हक हो सै। सरकार ने यो लीगल कर रखा है भाई, अगर बाप का प्रॉपर्टी है तो आधा हिस्सा बेटी के जागा और आधा बेटा के जागा। लेकिन न्यू तो देख लो, बेटी की शादी करा हाँ, उस टाइम पे उसके देखा भाई, अगले का कितने किल्ले हैं, के प्रॉपर्टी है, वा किसकी हो भाई? वा वो छोरी कोनी। और न्यू तो देख लो, बेटी दो जगह लेगी भाई, बाप का भी लेगी और ओड़ का भी लेगी। ना। गलत है भाई। हक लेओ, लेओ तो फिर कर्जा भी लेओ। हाँ। पढ़ाई लिखाई सब क्या है, बराबर हिस्सा करो। बाकी स्टोरी हमने दिखा दी भाई, कमी रह गई हो तो कमेंट करके बताइयो भाई, थारी आड़े कमी रह गई, ताकि हम अपनी आगे वाले वीडियो में उसका सुधार कर सका। और भाई, उस छोरी ने तो जरूर लेना चाहिए जो भाई घर के मान सम्मान नहीं करदे उसके। हम नू कोनी कहंदे कि भाई सारे एक से हो हैं। बाकी वीडियो किसी लागी, कमेंट करके जरूर बताइयो। जय हरियाणा। जय भारत।